दोनों कर जोर हम सिंगर राम बाबू सिंह आप सबसे विनती करतानी जथा शक्ति हो सके मदद के गुहार करतानी। वो छोट बालक अयांश खातिर जेके इलाज खातिर 16 करोड़ के जरूरत बा। आज इंसान के एगो इंसान की जरूरत बा। वो लाचार माँ बाप के अयांश के दुआ भगवान रूपी आप सब इंसान के जरूरत बा। हाथ जोड़े के कहतानी है बाबे अर्जी भीख मंगिला अयांश खातिर ई ना हवे फर्जी। हाथ जोड़े के कहतानी है बाबे अर्जी जूझ रहल बा जिंदगी मौत से अयांश के बुरा हाल बा। विश्वास के टूटे दीहन भैया जान के एगो सवाल बा। विश्वास के टूटे दीहन भैया जान के एगो सवाल बा। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। एक रुपया 100 भी दी तो हो जाए 16 करोड़ जी। मांगतानी मदद सबसे दोनों हथवा जोड़ जी। एक रुपया 100 भी दी तो हो जाए 16 करोड़ जी। मांगतानी मदद सबसे दोनों हथवा जोड़ जी। तावा दुआया अयांश के चाही गजब के पड़ल जाल बा। विश्वास के टूटे दीहन भैया जान के एगो सवाल बा। विश्वास के टूटे दीहन भैया जान के एगो सवाल बा। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। धीरे धीरे आवत भैया देखो मौत करीब हो। मोर के भी जुटा नहीं पाइब बानी हम गरीब हो। धीरे धीरे आवत भैया देखो मौत करीब हो। मोर के भी जुटा नहीं पाइब बानी हम गरीब हो। धीरज संदीप राम बाबू कहे बहुते बड़का काल बा। विश्वास के टूटे दीहन भैया जान के एगो सवाल बा। विश्वास के टूटे दीहन भैया जान के एगो सवाल बा। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो